वाला हरे, पहली जब टिकटॉक में वीडियो वगैरह बनात रहे ना, टिकटॉक लाइकी वगैरह में, त एला खरीदे। आसानी से ऐसे करके ब्लॉगिंग कर सकता ना, ट्राइपॉड नहीं। सही है वो, तभी तो तू नहीं बची। ये दर्पण ने दर ले दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? सुप्रभात, गुड मॉर्निंग। आज के ब्लॉग स्टार्ट करथन हमन हा 9 बजे के आसपास, और हमारे यहाँ बनत हे अभी, ते मत देखने यार, का सब्जी हरे, कमेंट में बताओ। तरफ तलत हे और तला चुके हे। काय? का हरे माँ? जिमी कांदा, संगी हो। ओहो। जिमी कांदा बनात हन। अच्छा, टमाटर वगैरह काटत हे दे। और जिमी कांदा हरे संगवारी हो बनत हे। हैं? दो भी तो खाबे। काली के लेके हे तेला देख। हाँ जी। देख, ठंड अतना ज्यादा हे, अच्छा अच्छा मन ह नहीं नहाए हुई आज, है ना? बादल हे तेखर हिसाब से, और बेचारा लइका नहात हे। चल, हो गया। अरे, बहा। नहा रिस का वो? वाह, पानी पियाथे। वाह दे, वाह दे, वाह दे। नंगरू। त आप मन नहा कि नहीं नहा संगवारी, बताओ, दुहू नहीं नहा हे दे। नहा गए संगवारी हो, ये नहीं नहा हे, पानी भला इसने इसको कोली सो गई। देख ना बे, मैं पूजा उजा कर दे। ये दे, याम, याम, याम। अम्मा। इधर देखो, याम, याम, याम। ये दादा। या। खड़ो कर। उठ जा। उठे पाला नहीं दे। देखो कैसे ढेबक्का ढेबक्का पार दिया इसको। कहाँ जा रहा है? घर जाता मामा के दे, पर दादा टाटा के दे। देखा से ज्यादा ही लगथे। खात हे खबड़ा। कैसे करथे, गुनुन मुनुन करथे। नोनी हमर रायपुर जाथे और हमर माँ ह छोड़े ल जाथे। त हम कहीं नहीं लगाएंगे। टिकली लगात ना खाली। सही ताय गो। तभी तो दू नहीं बची है। ये दर्पण ने दर ले दे। तारे छाया हुआ कहीं। ऐसे भी 2:15 का ही बस है जी। चल त, आ जाही त ये कर दे। जात है पापा। वो पर है कर दे। है? कौन है? कौन मारिस? हाँ, वो हवा। धर लिस? कौन धरिस? पैसा धर लिस। कौन धर लिस पैसा ला? कौन धरे? दे दे, दे दे। ये पूरा छिलाड़ा, ये देख, के निहार रही सबिन। ले बेटा, सुक्खा पाँव टिपत रे। जतके ततके ला देख पाँव परत हे, दे ओतका पैसा बड़े ला। आशीर्वाद दे कर रे बेटा। नहीं, खाए के नो है बेटा, खवा दे। बिस्कुट तो नहीं देखा बेटा। चीर, चीर दियो। दे दे, तोर में होई ते नान मुन खजानी दे दे, डाल दे। अपन ला धर डरे हे जो। रोन है दादा। दे दे। त ये पैसा नहीं बेटा, सुखा का बारे है कान की। सुरता कर कर के रोवत हे। दे। दे दे, दे दे, दे दे। मैं खा लेता हूँ। ए दादू, ए दे। कैसे नहीं आत बस? हैं? ए टकला। अरे मम्मा। चालू हो जाता। अरे मम्मा के दे। ए बस आ गए, बस आ गए। मुर्गा चटोर डरे त काला बनी। ते कैसे से ये कर रहे इसने? ऐसे ढीला कर रहे हैं। ढीला? ढीला ले। ये कहाँ ढीला होता है? ये वाला हरे, ये पहली जब टिकटॉक में वीडियो वगैरह बनात रहे ना, टिकटॉक लाइकी वगैरह में, तेला खरीदे रहे हों, तेन हा धीरे धीरे करके एखर नट बोल्ट वगैरह पूरा टूट गे रिहिसे, तो अभी ये वाला बना ले ऐसे। एला ऐसे लगा ले जी, इस प्रकार से। ये अब बन गया अपना ट्राइपॉड। यूहुई, ये फ्री फायर खेलथे ना हमर दाऊ ह दे, तब बनी बंडा रात रहिस ना, फ्री फायर खेलत हो, तेन मन जानत हो, तेन ओखरे डीपी लगा के रखे। बताओ संगवारी हो कमेंट में कैसे बनिस हे, मोला तो अच्छा लगत हे, मस्त जुगाड़ बन गे हे। ये तो ऐसे भी एखर कोई काम नहीं रहिसे, स्टैंड वगैरह ठीक से खड़ा नहीं हो पात रहिसे, तो अभी अब अच्छा हो गया है, आसानी से ऐसे करके ब्लॉगिंग कर सकथन अब। ट्राइपॉड नहीं कहत रहे, शौक लगत रहिसे, ये वाला ट्राइपॉड मिल गए। अच्छा है ना, बताओ कमेंट में, ठीक है। ट्राइपॉड कैसे है, और अच्छा से बन गया तको, मस्त है, देख, हलावे डोलावे तको नहीं निकला, ठीक है। ठीक है, अब ऐसे ब्लॉगिंग करेगा, एंड्रेस एंड रखी थी। ठीक है संगवारी हो, तो अभी मैं शूट करत हूँ कौन सा वाला, पता है? ये जेन अपन बना दे ना ट्राइपॉड, गरीबहा वाला ट्राइपॉड, अब वही शूट करत हूँ। वो वाला कैमरा चलथे तो वो मोबाइल के ला। देख, भांचा दू दिन बर आथे। पूरा झुन्ना बंधा दे हे, पूरा टिरो बोरो। ए हवा तेन कोई काम के नहीं ना दे। मैं साफ करथंव तब पीछे तक खुदे बतात हस चोर बोरो।